जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के यूट्यूब चैनल मनोज वीजीसी ब्लॉग मा। त आप मन कैसे संगवारी हो? मैं तो बढ़िया संगवारी हो। होली बर तुमन का का रोटी बनात ह, कमेंट करके बताहा। त चलो बने रहा आज के ब्लॉग वीडियो मा कंटिन्यू। त मिलथन अगला वीडियो मा। त संगवारी हो, मैं अभी करत हूँ नाश्ता भुइयां बैठ के। हाँ, बने रहा वीडियो मा। ई बुलात हे। का खात हस? कोन लाइस लॉलीपॉप? टीवी देखे ल फुर्सत नहीं। चल ना रे, नहाबे चल। कपड़ा ल दे जा, धोही, मैं नहा डाले हूँ। चल जा, गरम पानी होत हे, नहा चलो। चल ना, जा ना, मैं टीवी ल बंद कर दहूँ, नहीं नहाहा त। जा नहा जा। संगवारी हो, मोर लइका मन नहीं नहाए जाथे, टीवी ह चला। अउ मैं आज साड़ी पहिने हव। संगवारी हो, आप मन होली मा का का बनात हा, कमेंट करके बताहा महू ला। अउ मैं का का वीडियो बनावत तेला कमेंट करा संगवारी हो, तो ये वीडियो बनाहा। चूड़ी कलेक्शन, साड़ी कलेक्शन जो भी हो कमेंट करिहा, ओही मा वीडियो बनाहा संगवारी हो। आप मन ला हैप्पी होली अउ एडवांस में होली के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना सब कोई ला, संगवारी मन ला मोर। त चला देखा संगवारी हो, अब का का करत हूँ तेला। रोटी पीठा बनाबो आज दोपहर मा, त बने रहिहा वीडियो मा एंड तक, और लाइक शेयर सब्सक्राइब करे ला झन भूलाहा। त बने रहा वीडियो में संगवारी हो। संगवारी हो, मैं बनात हव अभी ये दे टमाटर चटनी, अउ एमा डाल दे हव रखिया बड़ी, थोड़ा सा रहिस तेला मोर ननद लेके आ रहिस संगवारी हो, रखिया बड़ी तेमा बचे रहिस हे। अउ एती बनात हव भाजी, चेज भाजी धो के रख चुके हव संगवारी हो। ए दे, हरा मिर्ची खतम हो गे, अउ लाए नहीं हे, भूल गे लाए बर, त अब सूखा मिर्ची म बनाबो। अच्छा लगथे सूखा मिर्ची भी डाल के बनाबे त भाजी ला। एला भुंजत रहे संगवारी हो, मोर आँखी में छटक गिस हे। छटक गिस संगवारी हो, त भरभरात हे। हवा लेत लेत सब्जी बनात हव संगवारी हो। ये दे हवा आथे मेर ले। किचन के जस्ट सामने में हे खिड़की, ओही म ले आथे हवा। अउ बनात हव मैं ह चेज भाजी अउ टमाटर चटनी म बड़ी डाल के बनात हव संगवारी हो। ये दे चला त बनाए के बाद मिलथव संगवारी हो। अभी फोरन उरन डाले के बाद मिलथव, तब बने रहा वीडियो में आज के। संगवारी मोर गला खींचे दिखत रहिस हे, त एला पकड़ना हे दे। अब मंगलसूत्र गुथाए नहीं अभी संगवारी हो, गुथाथव, आधा गुथा गे हे। त अभी पहिन ले हव, गला अच्छा नहीं लगत रहिस त। त चला बने रहा वीडियो में संगवारी हो। बनात हे दे चेज भाजी ला डाल चुके हव। फोरन में यानी कि चेज भाजी नहीं डाले हव। चला त लगे रहा वीडियो संगवारी हो। मिठात भाजी हे। अउ बरी नहीं खात हस। अउ कहाँ के रही? चार पाँच ठा बचे रहिस हे तेने से रेखा मन घर के। गुड़ दे ना मैं। देख, ए, जमीन ह पूरा कुचकुचा जाही। का बनात हस तैं ह? आटा ल खइता मत कर। संगवारी हो, हमन आज बनात हन सिलौनी, ठेठरी, खुरमी, बदे सानहा, एदे गुड़ ला एकरत हन संगवारी हो। त बने रहिहा वीडियो म। ले ना बेटा, करे लाग ना रे। दे ना तो मोला जल्दी से गुड़। ना हो जाए जल्दी से। संगवारी हो, मोर बेटा काम करत हे रे। का करत हे बाबू, बता रे। हाँ? का करत हे? हेलो गाइस बोल तो। Hello guys. तइसे हाय करना बंदर। ए दद्दा, पूरा मत कुच ओतका पान। रुक, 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 मैं बतात हूँ, रुक। ए पकड़। भारी शौक लागत तोर का गुड़ कुचे के? बाबू, गुड़ कुचे के शौक लागत हे। धीरे धीरे कर बेटा, छटक जही ना। चल अब रोटी बनाए लागबे तहूँ ना। धीरे धीरे कर, एहू ल कर। चला त बने रहा वीडियो में संगवारी हो। आज बनात हन हमर रोटी पीठा, होली तिहार के रोटी पीठा बनात हन संगवारी हो। तैं का बजात हस बेटा? काल तोर पापा से अउ नया वाला लेवा लेबे का, ओ साल के पुराना हे ना। अब का का लेवाबे पूछू, बता तो। मैं बाजा लेना, मम्मी, मैं बाजा लेना, अउ दो ठा का बोलथे, अउ दो ठा, अउ फुग्गा, अउ मम्मी एक ठा, ओए। हाँ, पूरा दुकान ला ले ले है ना गा। ठीक है, हाँ। हाँ, ठीक। अब करो। हाँ, अब कर, हाथ धोए है तब। ओ किरियान सजाग गे ओ दे। अरे रोटी बनाबे रे किरियांशु। ओ, खेलही से। मोर चुन्नी लेके आन बाबू। डेरी हाथ में लाबे, ओ देहे अंदर में। जल्दी से। संगवारी हो, त होली तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अभी हमन बनात हन रोटी पीठा। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। हमन का का बनात हन तेला देखाहूँ मैं हा। त चलो बने रहो वीडियो में संगवारी हो। अब आप मन का का बनात ह तेला बताहा। एदे मोर मंगलसूत्र गुथा गे संगवारी हो, गुथ डरे हँव। दोपहर के गुथत रहे हँव, पूरा हो गे हे। अउ अच्छा नहीं लगे एकर बिना तो नहीं। सुहागन मन ला तो मंगलसूत्र ही अच्छा लगथे। त बने रहो आज के ब्लॉग वीडियो में संगवारी हो। त अब हेला। हैप्पी होली पूची, हैप्पी होली कर। बोल ना, हैप्पी होली मम्मी बोल ना। नहीं बोला संगवारी हो। तो चला बनात हन, रख चुके हैं सामान मन ला। ये दे बनत संगवारी हो फुलौनी हा, ये दे मस्त तलात हे। हो गे हे संगवारी हो, एला चला निकाले के बाद मिलथव, जादा म जल जही। जाना किचन में हे बेटा, लेके आबे गा। जा काम कर बेटा, मम्मी काम करथे भाई, तभे तुमन ला रोटी दहूँ, नहीं देहूँ असन। हाँ, सुलौनी नहीं दहूँ, तोर फेवरेट हे ना फेर सुलौनी हा। ओ दे, चला बनात हँव संगवारी हो, आगी म गर्मी लागत हे। आप मन का का बनात हा कमेंट करिहा। हमर वीडियो अच्छा लगथे, लाइक शेयर सब्सक्राइब करे करा संगवारी हो, अपन संगी संगवारी से शेयर कर दे करा। कैसे लगथे वो कमेंट म बताए करा संगवारी हो। ब्लॉग वीडियो ला देखे करा पूरा। नहीं पाए बेटा। वाह रे लइका, बड़े चम्मच ला नहीं पात तैं रे, बड़े झारा म बढ़िया बनही। मैं इहाँ जाहूँ का? चला संगवारी हो, मैं जात हूँ झारा लाए ला। हाय, तैं का करत हस? करछुल ला गरम कर लेत हूँ संगवारी हो, मांजे हूँ तो। फिर तेल ह छटकही पर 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 पर। छत्तीसगढ़ के फेमस रोटी संगवारी हो, एला कहिथे खुरमी, एला कहिथे ठेठरी, ओला मुरकू कहिथे संगवारी हो, अउ हाथ म बनाबे तेला ठेठरी कहिथे। दे मस्त बनत हे, चला अब बने रहा वीडियो में संगवारी हो। ठीक है, हाँ? खाओ काला। है? तै अउ खाबे पूछू रात के? सुबह खाए। सुबह खाओ करत हे ओकरा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला इही मेर एंड करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।